जी, राम राम जी सारे ने, स्वागत आपका हमारे एक और नए ब्लॉग में। तो भाई, समय हो गया सुबह के 7:30 और आपे उठ लिया। और मौसम देखो भाई, बिल्कुल साफ पड़्या। यो खड़्या भाई फार्म ट्रैक 6055 और यो खड़्या भाई अपना अर्जुन 655 4x4। यो खड़्या भाई धन्नू ट्रैक्टर। कल हमने इस पै हैरो चलाई थी भाई, फार्म ट्रैक 6055 पे टेस्टिंग लेके देखी थी। तो भाई, थोड़ी देर में चालांगे आपे खेत में जोई लेण खातर। अपना ट्रैक्टर था भाई, वो जा लिया था। अबे चालांगे स्कूटरी पे, पूछे भाई चाचा ने, चालांगे ठीक है, नहीं आपे फिर कल्ले चालांगे। और भाई, आपे सीजन पाछे देखांगे अपना जौन सा दूसरा अर्जुन है, उसमें घलावांगे भाई ये 17-9-28 के बिना रेडियल, क्योंकि भाई इनमें ट्रैक्टर थोड़ा ऊंचा लागे। ये देखिए भाई, घला रखे हैं अपने ने रेडियल, इनमें चौड़ाई चौड़ाई है, ऊंचाई कोनी होंदी इनकी। सीजन पाछे देखांगे भाई, पलटावांगे तो ट्रैक्टर गन्ना गेड़ा। और आगे भी ये टायर देखांगे भाई, डलवावांगे। 10 नंबर के हैं भाई ये टी गुड्डी। तो भाई, मैं चल दिया था अपनी स्कूटरी लेकर ना भाई अड्डा पे, अपने ल्याणी थी भाई आलू वाली दवाई। तो वो रहा भाई, मैं गेड़ेंगे गेहूं में। और खार था भाई, वो छः सात कट्टे बच रहे थे, मैं कैलो वाले ले गए थे। और मैं लेकर जाऊंगा भाई दवाई और ताऊ और की रोटी। और फिर ताऊ और भाई उठा खार और दवाई गेड़ लेंगे और भाई हम जोई काट के ले आवांगे घर पे। मैं ले ली रोटी और यो जा लिया भाई निखिल स्कूल में। और आपे दवाई ले आए थे भाई आलू वाली, खेत में गेड़ेंगे भाई ताऊ और। और चालांगे आपे चार रोटी और दवाई लेकर भाई खेत में। तो भाई मैं पहुंच लिया था खेत में ताऊ और की रोटी और दवाई लेकर ना। और यो खड़ा भाई अपना स्वराज 722 और 22 में खार के चार कट्टे। तो ये तार दिए भाई नीचे, एक उस साइड तार रखे भाई। ये बच गए थे कल भाई अपने आठ कट्टे। और ये वहाँ पे जोई काटांगे रे, जोई काट कर ना और फिर ला देगा भाई, चालांगे वापस घर पे। तो वो रोटी खाने लग रहे भाई, रोटी खाए बाद काट कर लाद देंगे। तो भाई मैं लिए थे खेत में तो वापस जोई काट कर और अपना ट्रैक्टर था जो भाई मोटी छोड़ आए थे, ताऊ और खाड़ गेड़ करे और फिर ट्रैक्टर लेके आ जाएंगे भाई। और यो खड़ा अपना बेलर, तो भाई देखांगे एक दो दिन में टाइम लग गया तो इसकी भी साफ सफाई करांगे। अपने ने इसके लगा गांठ बांधी थी, ये थोड़ा गंदा हो रहा है इसमें, तो जौन सी गांठ पड़ी है भीतर काट के और साफ सफाई करके फिर थामांगे भाई। तो भाई चल दिया था मैं अपनी बुलेट लेकर ना काम में, अपने ने जाया करना कुछ काम, और एक भाई लो जाया करना भाई। चलो चलते हैं। तो भाई मैं आ गया था ताऊ और का घरां, यो नया घर बनने लग रहा है। और वहाँ खड़ी भाई अपनी बाइक और स्कूटरी, वहाँ खड़ी बुलेट। और वो आ रही भाई सबैत मैं सड़क खातर। और यो रे घर बनने लग रहा भाई, आपे घर देखने आ गए थे के कुछ बन गया, देखो भाई। तो भाई हमने जोड़ दिया था फार्म ट्रैक 6055 पे रोटावेटर। पहला भाई हैरो गला बावांगे और फिर रोटावेटर मारेंगे भाई फादर साहब लेकर जा लिए भाई। यो नया ट्रैक्टर है तो अपने ने भाई में पूरा तेल लेना है इसका, खोल लांगे इसने थोड़ा बहुत। तो भाई मैं चल दिया था अपनी बाइक लेकर खेत में, जड़ा भाई फादर साहब जा रहे हैं अपना फार्म ट्रैक 6055 लेकर। आवे उठे चल लेंगे, देखेंगे के कुछ कर रहे हैं भाई मैं। चलो चलते हैं और मिलते हैं आपको आगे जाके। तो भाई मैं पहुंच लिया था अपना खेत में और यो खड़्या भाई 4x4, और यो रहा भाई रैंक, और वहाँ खड़े भाई अपने धन्नू ट्रैक्टर, एक अर्जुन और एक फार्म ट्रैक 6055। तो भाई आपे उतारांगे अपना 4x4 पे था हुक, हुक लग रहा भाई, या हुक तार का ना, और फिर जोड़ना भाई अपना ने इस पे रैंक, और फिर रैंक मारांगे भाई इन किल्ले में, जौन से मैं उठ गया। तो भाई वो चल रहा अपना फार्म ट्रैक 6055, हैरो जोड़ रखे भाई, फादर साहब चला रहे हैं। बाबे बैठा भाई 6055 पे और फादर साहब भाई जाएंगे 4x4 पर रैंक मारन। अबे चलाऊंगे हैरो, देखा भाई किस तरह का चल रहा है ट्रैक्टर 6055। तो भाई अपने बै दिए थे उरे तीन किल्ले अपना फार्म ट्रैक 6055 गला, पहला ही में और दूसरा ही में। और टेम्परेचर की सुई देखो भाई, टेम्परेचर की सुई आई में जान हो रही है लाल में, ये थोड़ा कम हो गया क्योंकि मैंने थाम रखे ट्रैक्टर। रोडा चल रहा भाई अपना स्वराज 855 बेलर पे और 4x4 चल रहा भाई रैंक पे, और बाकी दो ट्रैक्टर में खड़े भाई अपने। और भाई अपना ने उरे बै दिए थे तीन किल्ले, बाकी कल ना बावांगे भाई। क्योंकि इनमें गांठ पड़ी है, गांठ उठेंगे और फिर बावांगे। सुबह इनमें रोटावेटर मारेंगे भाई, जुण से बा दिए। यो चल रहा भाई अपना स्वराज 855 टाफे वाला बेलर पे। और यो खड़ा भाई अपना फार्म ट्रैक 6055, अपने 3 किल्ले बा दिए थे। इसकी टेम्परेचर वाली सुई आई पर नोट की थी भाई। तो भाई, आ गई थी अपनी चाय बनके खेत में, फुल वायु आ रही है भाई। तो अब चाय पियोंगे काम करके, और फिर घाल लांगे भाई अपना ट्रैक्टर में डीजल, इसमें थोड़ा रह गया था, देखो भाई। और ठैदर ही है डीजल की कानी भरी, उधर ही चाय चू पी के ना, और फिर इसमें डीजल डाल लांगे, और डीजल डाल के फिर चल लांगे भाई आप वापस घर पे। अपना बाण का काम था जो निमट गया था। तो भाई हमने भर दी थी अपना फार्म ट्रैक 6055 की टंकी फुल, खाली हो ली थी भाई, डीजल डाल दिया था। और भाई ताऊ और जा लिए थे गोली लेकर ना घर पे, और ये पे चल लांगे भाई अपना 6055 ने लेकर। चलो चलते हैं भाई। भाई मैं आ लिया था खेत में तो वापस घर पे, और आदित्य लग रहा था भाई ट्रैक्टर चलान, वहाँ पे ले आए थे घर पे। हमने जोड़ दी भाई जीरी की ट्राली, इसमें थोड़ी जीरी है भाई, आज जोन सी पल्लड़ के ऊपर है, दूसरी ट्राली में रितावांगे। और आप तो गेरांगे भाई भैंसां का गेरा, ताऊ और रितावांगे भाई। तो भाई हमने गेर दिया था अपनी भैंसां का गेरा, और भाई आपने दिखाऊंगा, देखो भाई अपना घर की लाइटिंग है भाई, हाँ चालू कर दी। I hope आपको आज का व्लॉग पसंद आएगा। इस व्लॉग को करते हैं यहीं पर समाप्त, और कल फिर मिलते हैं एक और नए व्लॉग के साथ। तब तक के लिए सबको बाय बाय।